ऐ हो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौती सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौती सही लागे मुरलिया। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौती सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौती सही लागे मुरलिया। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौती सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौती सही लागे मुरलिया। लल्लू। ओए। ते कुछ सुने भाई? हैं? कुछ सुने का कहाथों? अरे 12 बजे हे रात, कोनो मई लोगन के बात। हाँ, हाँ। अउ काय गाना गात आथे जानथस भैया? काय गाना गात आथे जी? सुनबे? हाँ। कैसे जावों सेफ्टिंग, कैसे जावों सेफ्टिंग, तैं बता ना भैया, तारा तो बंदे हवय ना। तैं बता ना भैया, तारा तो बंदे हवय ना। ए! कस रे, मैं तोला पूछथों, कोनो मई लोगन ह सेफ्टिंग जाही तो चिल्ला जाही रे? नहीं गा। हाँ। कोनो ला अबक तबक लागत रही, अउ सेफ्टिंग में को जन एको झन बइठे धुन का कि धुरिहा ल चिल्लात नहीं रही। नहीं भाई, वइसे नहीं बोलत हों। हैं? मोला तो अइसे लगथे, कोई भक्तिन वक्तिन होही। हाँ। काबर ओकर आवाज हे ना, हाँ। बहुत अच्छा लगत हे भाई। अभी नवरात्रि के सीजन चलत हे। हाँ, हाँ। चल, तो ध्यान से सुन। चल भैया, चल, चल, चल। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौती सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौती सही लागे बांसुरिया। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौती सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौती सही लागे मुरलिया। सुने भाई। ओए। ओकर आवाज अतक सुंदर लागत हे भाई। अरे 12 बजे हे रात। हाँ। माई लोगन के जात, कुकुर सही बोली। या, वइसे नहीं भाई। हैं? कोयली सही बोलत आत हे मोर भाई। कोयली सही बोली बोलत आत हे। ओकर भजन ला सुनत हों ना, हाँ। ओकर गाना सुनत हों, तो मोर मन ह आनंद मगन हो जाथे भाई। मगन हो जाथे। हाँ। काबर? माई लोगन के जात हे। हाँ, हाँ। वो बिचारी के शरीर में का विपत्ति हे। सही बात हे भाई। काय हे? हाँ। अउ हमन दोनों मरद के जात हन। मरद के जात हन भाई। अउ ये समय में का तकलीफ हे, हमन नी बचाबो। हाँ। तो हमर जीवन बेकार हे। का बेकार हे भाई? तेकर ले चल दोनों भाई चलथन, वो बिचारी ला पूछबो। सुन ना भाई। हैं? दोनों भाई नहीं जान जी। कैसे? एक काम कर ना, तेही पूछ के आ जा ना जी। त मैं पूछे जाहूँ? हाँ। बने रह तहूँ कहाथस, हमन दोनों भाई आन। हाँ। ते बड़े अस मैं छोटे हों। सही बात हे भाई। दू बूंद खून ला छोड़े हों त ते आए हा। नहीं भाई। हैं? मतलब मैं हे ना दू बूंद खून ला छोड़े हों तब ते आए हस भाई। अच्छा, ते भैया अस। हाँ। पिता के समान अस। सही बात हे भाई। नहीं जाहूँ ना, वहू ला कही डरबे। हाँ। त जाएच लागही। जा भाई, पूछ के आ। चल ठीक हे, चल चल। हाँ। दीदी हो, 12 बजे हे रात, माई लोगन के जात। अब महूँ तो एक कम के निकले हों, अभी गए 20 तारीख बूढ़ा पुन्नी के आत ले घर जाए बनी। अभी महूँ अटल कुंवारा हों, लोग लइका के मुंह ला देखे नहीं सकत हन। ये माई लोगन कहूँ बने होही ना, एकरे सन में शादी होहूँ मैं। चल। तोर कनिहा के करधन बना ले, मोला कनिहा के करधन बना ले। सुन सुन वो गोंदा फूल, मोला कनिहा के करधन बना ले। सुन सुन वो गोंदा फूल, ते हवस ब्यूटीफुल। सुन सुन वो गोंदा फूल, ते हवस ब्यूटीफुल। तोर कनिहा के करधन बना। सुन सुन वो गोंदा फूल। पापा, 12 बजे हे रात, माई लोगन के जाग, कहूँ माई लोगन होही त बन जही। नवरात्रि के सीजन चलत हे, कहूँ झुपे झुपा जात होही त जंजाल हो जही। नहीं, नहीं, हमारे पास बम है तो दम है। चल, हम भी ये मौका में चौका लगाएंगे। चलो, चलो, चलो। ये माई लोगन के मुड़ी ला पहली देखना चाहिए। ए! ओए! ते का देखत हस रे? एकर मुड़ी ला। अरे, काकर मुड़ी तरी डारस रे? माई लोगन मन के। अरे, माई लोगन होय या छोकरा लोग होय, मुड़ी ऊपर डारत हे। ये माई लोगन मन के मुड़ी ऊपर त रथे दीदी हो, मैं खाल्हे त नहीं राहत होही कहा। अच्छा, ठीक, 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 इज्जत से बात करना है। इज्जत से बात करना है। ये होलो, होलो। ए! का होलो, होलो? हेलो कथे प्यार से जी। मतलब स्टाइल से। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, हेलो, चलो। ये माई लोगन कैसे भैरी हुई है का, कथा चिटपोट नहीं करे। ये वो नोनी सिंह। ए! कति नोनी के सिंग रथे रे? नोनी मन के सिंग नहीं रहा है, नहीं रहा है दीदी हो नोनी मन के। कहीं नोनी मन के सिंग रही? अच्छा, नोना मन के रथे। राम सिंह, भगवान सिंह, सांझ सांझ के ज्ञान सिंह। ये वो अनीता कुमार। क्या? अब सुंदर तो अनीता बोलत हस, अब काय कुमार डालत हस रे? त मतलब लड़की मन ला कुमार नहीं कहा है? नहीं बोले भाई, लड़की मन ला ना कुमारी बोले जाथे, अउ जो शादी हो जा रथे, तेला बाई बोले जाथे। अच्छा, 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 अच्छा। कस वो बाई, नहीं सुनस का कथों? ऐ काय भैया, काय गा, काय? ये दे तेंदू। ए! तेंदू देखे हस। अब मैं ओला सुंदर पूछ के कहाँ जात हे, कहाँ से तेला तो तेंदू कराथे। ए बड़े। हाँ। इसने माई लोगन ला मैं आधा रात के देखथों ना। हाँ। तहाँ मोर तेंदू पेड़ अपने अपन लदलदा जाथे। ओह, ओकर से तेंदू देथो का? मतलब ओला इज्जत से पूछना है। इज्जत से पूछना है भाई। कि अतका समय में वो कहाँ जात हे, हाँ। कहाँ आत हे तेला। कहाँ ले आत हे तेला, है ना? ए बिचारी। ऐ काय भैया? सुनो ना। हाँ। अभी के समय नवरात्रि के चलत हे। हव गा। आप मन सज्ञान जवान दिखत हो, तो आप मन के शरीर में का दुख हे, का तकलीफ हे, आप मन कोन ला खोजत हो अउ कहाँ जात हो, कहिथंव। ऐ मोला पूछे भैया? हाँ, हाँ। ये दे भैया, जेकर बड़े बड़े दांत रथे ना, ओही ला खोजत हों गा, अउ ओकरे पूजा करहूं भैया। अच्छा हे, माई लोगन ह बने सुग्घर हे। संसार में जेकर बड़े बड़े दांत हे, ओला खोजत हों कथे, अउ शायद यहू बिहा होय बा, यहू होत होही। चल, अब बड़े दांत बनाना हे, तब ये माई लोगन ला पाना हे। सही बात हे दीदी हो, कोनो माई लोगन ह फोकट में नहीं मिले भाई, कुछु खोबे त कुछु पाबे। चल, मोला बड़े दांत बनाना हे, ऐ माई लोगन सन में शादी होना हे। गणपति गणराज पहिली सुमरनी तोरे। गणपति गणराज, सुमरनी तोरे। ए लल्लू, ये काय जी? भैया, हाँ। जेन माई लोगन ल ते पूछे बर भेजे रहे ना, हाँ, हाँ। वो माई लोगन का कथे जानथस? का कहाथे जी? संसार में जेकर बड़े-बड़े दांत हे, हाँ। ओकर पूजा करहूँ, हाँ। ओकर संग शादी होहूँ कहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? हाँ। अउ दोनों भाई हमन एक साथ चलत हन, बुलत हन। बुलत हन भाई। तोर सन में रहूं तो मोर कहीं बनौती नहीं बने। हाँ। आज के बाद हाँ। तोर रास्ता अलग, हाँ। मोर रास्ता अलग। हाँ। अउ माई लोगन सन में मोला शादी होना है। अच्छा, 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 अच्छा। ले जा भाई, जा, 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 जा। चल भाई। देखत हस गा, ए लगा। तोर रास्ता अलग, मोर रास्ता अलग कथे। अउ लड़की संग शादी होना है कथे। ते कल एक काम करते हो का? मैं बड़े दांत बना लेते हो, वो लड़की मोर संग शादी करतिस, नहीं बना लेते हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। देवो देवते, देवो देवते, गण राजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। गौरी के लाला हो, गण राजा हो। ए बिचारी। ए, का होगे भैया? सुनत हो? बता ना गा। आप मन ला मैं पूछे गेंव। हाँ। तो आप मन कहे हो कि जेकर संसार में बड़े-बड़े दांत हे, ओला खोजत हों, ओकर पूजा करहूँ कहे हो। हव गा। त बड़े दांत वाला के पूजा करहूँ? करहूँ भैया, पूजा करहूँ गा। हमर गांव में हवे। हवे? ए दे, एती आओ तो। कहाँ गा? वहाँ देखत हो, वही दे। अई, ये हर गा? ये दे, बड़े दांत वाला। हाँ। हमर गांव के सरपंच ला जानथो? जानथों भैया, जानथों गा। हाँ। त वो सरपंच घर के बुड़गी गाय आज बिहनिया मरिस हे। ये दे। त बुड़गी गाय ला झिकत लेके दुबट्टा में छोड़ दिन। हाँ। त दसरहा कुकुर, अभी दसरहा पाख नी लगे हे। हाँ, चलत हे गा, चलत हे। त छोटे-छोटे, छोटे-छोटे पीला कुकुर मन हर गिन हे, अउ वो गाय के मांसे मांस ल खइन हे। हाँ, हाँ। अउ हाड़ा हे कन चेमड़ा गे रिहिस का, बुड़गी गाय चाबे नी सकिन। वो सेंट ल सूंघ डारिस हे बड़े कुकुर ह। हाँ। ये बड़े कुकुर ह दौड़त गिस हे, अउ वो बुड़गी गाय के हाड़ा ल चाब के दौड़त हे। ए! मैं कुकुर हों रे। हैं? मैं कुकुर हों। ओकरे सेती सारा बोम के मन ला बतात हों, मानपुर पटे वाले कुकुर आए हे कि। ए! काय कुकुर कहाथस मोला रे? त ते कइसे बूता करत ह? ते काय बनाए रहे? बड़े दांत। हाँ, त महूँ बड़े दांत बनाए रहेंव जी। त मोर साइज ह तोला कम लागिस होही। हाँ, छोटे रहिसे, त मैं बड़े दांत बनाए। ते बड़े दांत बनाए। हाँ। एक बात हे। हाँ। मैं अभी जात हों, इसने में झगड़ा हो जाओ दोनों भाई। हाँ, हाँ। मैं अभी जात हों, बिचारी ल पूछ के आत हों, हकीकत में कोन ला खोजत तेला। हाँ, जा भाई, जा, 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 जा भाई, जा। तोर छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे। तोर छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे। हाँ, बोली नीक लागे जी, बोली नीक लागे। मया दे दे रे मयारू। मया दे दे रे मयारू, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे। हे बिचारी। हाँ भैया। आप मन ह हार्दिक दिल से अपन दिल ला खोल के बताओ ना कि कोन ला खोजत आवत हो तेन ला। ए बड़े दांत के हों तेला नहीं जाने भैया। नहीं समझे वो। ये दे भैया, जेकर बड़े-बड़े पेट रथे ना, ओही ला खोजत हों केहेंव गा, अउ ओकरे पूजा करहूँ केहेंव भैया। अच्छा हे यहू मई लोगन ह। पहिली तो कहि दिस बड़े दांत के ल खोजत हों, बड़े पेट, अब जिसनो करके ल मोला मया के जाल में फंसाना हे अउ बड़े पेट बनाना हे। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेव। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। भाई, ये काय जी? हैं? ये काय? सुन ना। हाँ। ओ माई लोगन ला तैंहर पूछे बर भेजे रहे ना। हाँ। तो संसार में जेकर बड़े पेट हे ना, हाँ। ओला पूजा करहूँ, हाँ। अउ ओकरे संग शादी होहूँ किहिस। अच्छा। हाँ। त अब देख भाई, एक घाव मोर से टेंशन करे तो करे, अउ टेंशन दोबारा मत करबे। हाँ। तोर रास्ता में ते जा, हाँ। मोर रास्ता में मैं चली। ले जा भाई, जा। ठीक। जा, जा, जा। ओ हा रे लल्लू, मोर रास्ता में आबे झन करबे कथे। लड़की भारी सुंदर होही, तेकरे से तो लल्लू एकदम पसंद कर डारे अउ मोला भाग खेद करत हे। नहीं, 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 वोला ना मैं बड़े पेट बना लूँ अउ मोर से कहीं शादी हो जाही तो अच्छा रही। ते कर ले, तोला ज्यादा बुद्धि हे। लल्लू, अब देखबे मैं का करहूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। Hello, hello. हे, ए बड़े। हाँ, काय जी? ते कैसे सेटिंग में भिड़े हे? देखत ना। हैं? मतलब, बड़े पेट के हे, त सेट कर डारे। हाँ, देख, बड़े जात हे ना, तोर से बड़े हे ना। अब तोर सन में हार गेंव भैया, तोर सन नी सकों में हर। हाँ। वो लड़की, वो माई लोगन सन में ते शादी होबे। हाँ। लेकिन सोझे में नी मिले वो माई लोगन ह। कैसे? ओकर बर कुछ उपाय करे लागही। उपाय करे लागही? ते हकीकत में माई लोगन सन में शादी होबे। हो भाई। त मैं जिसने कहूँ ते तिसने करबे। मतलब ते जिसने कहूँ उसने मैं कहूँ? हाँ। हाँ, चल ठीक है भाई। करबे ना? हाँ। तो तोला बनना पड़ही माई लोगन। काय माई लोगन? हाँ। मैं नी बनों भाई माई लोगन। त माई लोगन नी बनस। हाँ। तो तोर पेट ला निकाल। हाँ। अउ मोर पेट में सेट कर बड़े पेट। नहीं, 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 नहीं। हैं? मैं वो लड़की से शादी करहूँ भाई। हाँ, हाँ। ते जैसे कहबे उसने करहूँ मैं। हाँ, मतलब ते शादी होबे लड़की सन में। ए दे सुन भैया, ते वो लड़की सन में शादी होबे ना? हाँ, हाँ। तो एती आ, एती आ। वो सब विधि ल बता डारे हे। हाँ, हाँ। त काकर पेट ह बड़े रथे जानथस? काकर पेट ह जी? दीदी बहिनी मन जब डिलीवरी रथे ना, तब उकर पेट के साइज मन बड़े रथे। त तोला बनना हे माई लोगन। अच्छा, माई लोगन। हाँ, त मुंह ला चल पहिली ढाँक। ये माई लोगन बन गे दीदी हो। पक्का शादी तो होही ना? हाँ, हाँ। अब ये दे, ऐसे कमर ला धर हे। हाँ। अउ दीदी बहिनी मन के जब 9 ले 10 के छाप लगथे, तो पीरा ह धीरे धीरे, धीरे धीरे बढ़त जाथे। अच्छा। त वो दुख तकलीफ ह बढ़त जाथे। हाँ, हाँ। उसने टाइप के तोर तकलीफ ह धीरे धीरे, धीरे धीरे बढ़त हे का? हाँ। नहीं का? हाँ। ये दे। हाँ। त ऐसे कनिहा ल धरे हे? हाँ, धरे हों। हाँ, त मैं जिसने कहूँ तिसने करबे ना? हाँ। ये दे देखत रह। ये दई। ए दई। साले काय रावण मारे जात ह। लेडीज मन कैसे टाइप के बात करथे? अच्छा, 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 अच्छा। मतलब लड़की मन टाइप के बात करना हे। अच्छा, लड़की टाइप के बात करना हे। ये दई। ये दई। ये माँ। ये माँ। पिराथे। पिराथे। कनकनाथे। कनकनाथे। मितानिन दीदी ल बलाव ना। मितानिन दीदी ल बलाव ना। आघू पाछू वाली ल बलाव ना। आघू पाछू वाली ल बलाव ना। हाँ, बस, बस। अतकी तोला एक्शन करना हे। हाँ। त हो माई लोगन सन में तोला शादी होना हे। ओतका बोलहूँ त पक्का हो जाही ना? हाँ। चल ठीक हे भाई, चल। ठीक? हाँ। देख भैया, हाँ। सब बात ला भुलाबे त भुलाबे। हाँ। वो कनकनात हे ला झन भुलाबे। हाँ भाई, हाँ। ओला भुलाए त नहीं होय सका। हाँ। चल। ये माँ, ये दाई, कनकनात हे वो। जाव ना कोनो मितानिन दीदी ला बलाहू वो। जाओ ना, कोनो आगू पाछू वाले दीदी ला बुला के लान दूँ वो। ये भैया। ये ओए। माँ। देख तो का होगे एला गा। ए बिचारी। काय भैया? एला कथों। हाँ। एकर डौका गे हे भट्ठा। आई। एला हे ठट्ठा। अउ हमन पाए हन मौका। कइसे होगे गा? ये दे सुनत हस। बता ना भैया। एकर घर वाला एसोच बिहाव करके लानिस हे। हाँ। अई लेदरी मुँह हे। ये दाई। ये मतलब कमाए धमाए नी सके, जल जुड़ही मुँह हे। हाँ, हाँ। त एला छोड़ दिस हे। अउ 60 साल के डोकरी ल धर कुड़रिया भागे हे पेंशन के लालच में। अई हाँ। अउ ये बिचारी के स्थिति ल देखत हस। देखत हँव भैया। एकर आघू देखइया नी हे, हाँ। ना पाछू देखइया नी हे। नहीं हे गा। अउ देखत हस अतेक बड़ा सुनसान जंगल में एके झन घूमत हे। तो अइसे करन, कइसे गा? एक ठन डेना ल तैं धर, हाँ। एक ठन डेना ल मैं धरत हँव। हाँ। अउ दूनों झन धर के लेगबो एला नुआपोड़ा। नुआपाड़ा? नवापारा लेगबो, हाँ। ढोल डॉक्टर घर, अउ ढोल डॉक्टर घर लेगबो, अउ एकर पेट ला फाली फाल चिरवाबो। कस रे, मोर पेट ला फाली फाल चिरवाबे, त मैं मरहूँ त बाँचहूँ रे। अउ कति मोर डौका भट्ठा गे हे रे? हैं? कति मोर डौका भट्ठा गे हे रे? नहीं भैया। हाँ? इसने में तो नहीं होय सकस। कहूँ पेट ला चिरही ढोल डॉक्टर हा, तो कहूँ भगवान चिन्ह दिही तो हो जाबे का? चिन्ह के चिन्ह हो जाबे का? ये भैया, हाँ। इसने में दोनों भाई हमन ना मारपीट हो जाबो। सही बात हे भाई। तेकर ले दोनों भाई जान, हाँ। वो माई लोगन ला प्यार से पूछन कि हकीकत में कोन ला खोजत आथे। चल भाई, चल। चल भाई, चल, चल, चल। कस वो? काय भैया? मोर भाई ला मैं भेजे रहेंव तोला पूछे बर, है ना, कहाँ जात हे अउ कहाँ ले आए हे कहिके, त ते काय कथस वो? काय दांत वाला, काय पेट वाला? अई भैया, हाँ? बड़े दांत के होथे तेला नहीं जाने गा? नहीं जानेन भाई। अउ बड़े पेट के ला घलो? नहीं समझेन भाई। सुनत हस भैया? हाँ। मैं ह ना भगवान शंकर अउ माता पार्वती के पुत्र भगवान गजानन स्वामी के पूजा करे ला जात हँव गा। लल्लू। कइसे कथे भैया? माता पार्वती पिता शंकर के ना, हाँ। ओकर बेटा गणेश के पूजा करे जात हँव कथे जी। मोला थोड़ा डाउट लागत रहिस भैया। हाँ, हाँ। काबर? कइसे? बड़े दांत काकर रथे? काकर रथे भाई? ओकर खीसा मन बड़े बड़े रथे ना। हाँ, गणेश भगवान के। गणेश भगवान के। पेट भी बड़े रथे। ओकर पेट भी बड़े रथे। हाँ, हाँ। गणपति महाराज ला खोजत हे। हाँ, हाँ। अउ हमन दुनिया भर के व्याकुल होथन। व्याकुल होथन भाई। अतका दिन ले व्याकुल होइन तो होइन। होइन भाई। आज ये बिचारी भक्तिन के संगत में पड़ गे हन। हाँ। ये बिचारी भक्तिन के संगत में जाबो तो हमरो शरीर के उद्धार हो जाही। उद्धार हो जाही भाई। चल भैया, चल, चल। त तेहा वो गणेश भगवान के पूजा करे जात हस नोनी? हाँ भैया। सुनत हस? हाँ। हमू ला दोनों भाई लेग जाते, वो पूजा में शामिल कर लेते, तो हमर ये पापी चोला हे ना, ये तर जातिस वो। मोर साथ में जाबो कथो भैया? हाँ। चलो जाबो गा। ले चलो, चलो। हाँ। चलो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौत सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सही लागे मुरलिया। जय हो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे मन तरसाए कान्हा, सौत सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सही लागे मुरलिया। छोड़ी दे मुरलिया, मोर मन घबराए कान्हा, सौत सही लागे मुरलिया, बांसुरिया कान्हा, सौत सही लागे मुरलिया। अधनरती नथिया के काना, बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना। आधी रतिया के काना, बंसी झन बजाना। बंसी झन बजाना कन्हैया, मुरली झन बजाना। गणपति देवता ला मनाबो। जय हो, जय हो, जय हो। गणपति देवता ला मनाबो, ये मनाबो भैया। सौत सही लागे मुरलिया। जय हो। मुरलिया कान्हा, सौत सही लागे मुरलिया। छोड़ी दे बांसुरिया मोर मन तरसाए कान्हा, सौत सही लागे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सही लागे मुरलिया। हेलो जी, प्रेम से बोलो शंकर भगवान की, गायत्री माता की, दुर्गा मैया की। नाचा के देखइया, दाई दीदी मोर भैया, लागत हवन तुंहर पैया। संगी संगवारी हो, आज बड़ा खुशी व बड़ा सौभाग्य के बात हे, आपके ग्राम साराबोंग के पावन धराधर धरती म हर वर्ष के भांति ये वर्ष भी एकादशी कार्यक्रम, साथे साथ आप जम्मो के रात्रिकालीन के सेवा बर संस्था म प्रस्तुत रंग संध्या छत्तीसगढ़ी लोक नाच पार्टी ग्राम मानपुर पेटीवा, जिला महासमुंद के डहर ले आप ल कोटि कोटि नमन, हार्दिक हार्दिक स्वागत। आवा संगी संगवारी हो, ये रहिस हमर रंग संध्या परिवार द्वारा, जेन ल कहिथे जोकर परी। तो आवा, आप जम्मो ल रात भर बर हंसाए बर, गुदगुदाए बर, जेन ल कहिथे कॉमिक व गम्मत। तो गम्मत के शीर्षक रही होगे मया के जीत। तो आवा, गम्मत व कॉमिक के आनंद लेवा, होगे मया के जीत।